राम राम सा, सबां रो स्वागत है एक बार बड़े न्यू व्लॉग में। तो आज 2 दिन हो मौसम बहुत ही खराब है, धुआं धुआं और बरसात बहुत ही ज्यादा है। आंगण पड़िया है गीला और म्हारी बाई ऊभी है कोयर में घाली, चारों कान पाछी आ गई है। ऊभी रही कोनी और बारे ऊभी है, जुगाड़िया करे है और बरसात करे करे हमें सोटा आवे है। 5 बजे, 5:30 हुई है आगे। तो ठंड रे माय बहुत ही खराब मौसम है और पूरो हियाळे रो ठंड थी आई थी बीच में 2-3 दिन, लेकिन वो 2 दिनों बाद में वो बरसात वालो मौसम बहुत ही खराब है। क्यों सर्दी में बरसात में को गायों रो बांधणो, उठणो बैठणो, मिनखों रे हर मोय बारे क्यों हीर मोय क्यों गर्मी तो वे तो मोय बैठा रहे, कहीं कोनी वे ना। और कालू बैठो है म्हारे, रोटी खा ले और मेर मोय दुनिया बैठो उठे। तो सब कैसे हो, कमेंट बॉक्स में जरूर बताना। ही हरदियों बचिया रहे और अण 2 दिन जो कम लागो तो मने हमें बस उड़ाई जो मैं तो कहीं कोनी। बस आ गई हमारे बना पीने रो, खाने पीने रो जरूरी। सर्दी रे मोय ज्यादा कर कई भावे अपन मारवाड़ में ठंडा है। सुबह मैं बनाई थी कढ़ी गर्मा गर्म, बाजरी रो होगरो और कढ़ी चूरन, जे मैं क्या के सर्दी में उई जो काम हरदी हो, उई ज हकरा लागे, जुकाम हो जावे, हरदी हो जावे, जण दूजो काई खावणो। सब्जी तो पड़ी है, लेकिन सब्जी भावे को। सुबह बनाई थी कढ़ी, गर्मा गर्म बाजरी होगरा, और हम बना दियो राबड़ी। और जुकाम री दवाई, खांसी जुकाम है, बना खाटी खाटी खा ले, बहुत ही पीण वास्ते गर्मा गर्म। तो कुण कुण बना जीमी राबड़ी और कढ़ी, कमेंट में जरूर बताया। देसी दवाई है मोरे यहाँ, है नहीं? खावणे लिए भी स्वादिष्ट है और हरदी जुकाम लागोड़ा हुवे, गर्मा गर्म पिए तो दवाई भी आवती हुवे। तो हावड़ो सा भैया, ठीक है, लाइक कमेंट शेयर कर दे और मेरो आगलो वीडियो में जिते ताई।